आए बन्नो राणी, घर के कामां तै बचती न्यू हांडै है तू, शर्म नहीं आती? अरे माँ, बचती कड़ै हांडूं, आके काम नहीं करया मन्नै, डांगर बांधे, गोबर गेरा, पाथ कै आई। दिखण लाग रहा है तेरा काम, देख इतनी चोथ पड़्या है भैंस तले। आ तो या बाछड़ी बीमार हो रही थी, इसने देखूं थी। कितने बहाने टवा ले, तेरे नहीं बहाने खत्म होते ना। घर नै कसूर का काम कर कर राजी ना आड़े। घर का काम मैं ना करती तो और कुण करे है माँ? एक तो मुंह तै बारे बार कम बोल्या करो तमी। चार लोगां नै देखी उड़ै बिरच जावै सैं। हाँ, या जो चार बिलांद की जुबान ले रही है, या चला जाणे है। देखूं सूं तेरे दिन रात किसे काम करती हांडै है तू। खून पी राख्या म्हारा साबत कुणबे का। खून तो सारे कुणबे नै मेरा पी राख्या है। मैं तो होगी सुणन आली एक, अर तमी होगे भोंकण आले घणे। अब हाथ जोड़ूं हूँ, थारा आगा मेरे पै ना लिया जाता। म्हारे तो तन्नै कान पकड़वा राखे सैं, तू के हाथ जोड़े है? मुर्गा बणाऊं अर नै, तो इतना बिलखो ना अर तमी, जीणा हराम कर रहे मेरा बिना बात। तो कितनी बोले सै, शर्म आवे है? सारे गाम नै तमाशा दिखा दे, कट्ठा कर ले साबत गाम आड़े। तमाशा भी मैं दिखाऊं? ए सारे तो धंधा फूकूं तेरे आगे आगे। गुण स्यान तेरे जमा भी ना है, रत्ती भर भी। कौन से धंधे फूक दिए तन्नै? साबत दिन अपणे हाड काले कराती हांडूं हूँ, शर्म तो कर ले। अक झूठ भी बोलती हाण शर्म नहीं आती। के सीख कै आई तू अपणे घर तै? मैं चाहे किमे सीख कै आई हूँ माँ, किसे का जीणा हराम करणा तो ना सीख कै आई ना मैं। और जे इतनी बुरी थी ना, तो क्यों ब्याह कर ले आए थे मन्नै? पहले देख लेती ये चीज तो अपणे छोरे खातर। मन्नै के न्यू बेरा था, अक म्हारे न्यू फोड़ेगी। अर म्हारे के, तन्नै तो फोड़े तो म्हारे छोरे के हैं। कति गऊ जिसा छोरा है, सांस भी नहीं लिकड़ता उसका। मेरी बात सुणे, सारे खानदान के फूट गए नै, मैं तो न्यू ही फोड़ूंगी। काम बणेगा तो करूंगी, ना कोन्या करती। आए, देख कितनी बोलण लाग रही शालू, तेरे तै तो या उम्मीद ना थी मन्नै। अरे ताई, मैं ही बोलूं ना, समझ लट चढ़ा री सै लुगाई, खाण देंदी ना पीण देती नै। फिर बड्डे छोटे की मत शर्म कर ले, हैं? घर देखो ना, थम बाहर देखो ना, ले दोनों जने चालू हो जाओगे। ताई तन्नै ना बेरा इसका, मेरी छाती पे मूंग दला है, मन्नै बेरा सै। ना शर्म करण की लुगाई। ना सुणे, जुबान इतनी लांबी ला के ल्या री सै ना। पिछले नै ना लाई। बोलेगी। पिछले नै ना लाई, तेरे लक्षण देख के लाग गई भाभी। किसे बड्डे छोटे की सीख, शर्म तो बात हो। जा रही हूँ घरां। अरे डांगर खोल के ले जाणा तो ले जा। आए। ए, के हो गया जीजी? तू किस तरह देखी तो बैठ गई, हैं? रोवा क्यां ती है? चुप हो जा, चुप हो। के बताऊं जीजी, जिंदगी कतई खराब कर राखी बहू नै। दिन रात काम धंधा पीटूं अर फेर इके बोल देख ले। देखण लाग रही थी जीजी, किस तरह बोलण लाग रही थी। मैं डांटू थी जब भी ना डटती, वा तो सारी कमी तेरे में ही काढण लाग रही थी। कोई बात ना, ठीक। अरे तू चल घर नै, चाय पाणी पी के ना थोड़ा आराम कर ले, जा। मैं तन्नै कहूँ, परमात्मा इसी बहू किसे के घर में ना दिए, जिसी म्हारे दे दी। नरक बणा राख्या सै कति घर का, 24 घंटे न्यू कलेश। दो रोटी देणी हो ना, दो रोटी, उन बाबत भी न्यू कलेश करेगी, जणू तो बेरा ना के मांग लिया। जीजी, वो कहा करें ना, पूत के पालने में दिख जाया करें। या तो शुरू दिन पग फेरे पे के, पहले दिन कदम धरया था ना, जब बेरा लाग गया था किसी सै या। पर तू नू क्यों जी तोड़ रही है? अरे दो रोटी खाणी है तो बणा के नर खा लिया कर, क्यों आड़े खाया कर तू इसके? मैं तो कतिया बोल के राजी कोन्या, जाणबूझ के हाथ लावेगी, बहाने टोवेगी। अक छोरा घर नै बड़ेगा अर मेरे गेल्या न्यू कलेश करेगी, जणू तो सारी गलती मेरी हो है। जीजी, गलती तो सबनै बेरा है, अर गाम गुआंढ नै सबनै बेरा है, तू किसी सै अर वा किसी सै। इसतै तो पहला आई उड़ै तू सै, सासू तो तू होगी ना, तो गाम राम नै सबनै बेरा है, ठीक, कौन किसा है अर कितने पाणी में सै। ए जीजी, मैं तन्नै कहूँ सूं, थारी बहू काम में लिकड़ाइयो ना, जिंदगी कति खराब हो जाएगी। ये तो घर घर की कहाणी है, अर वही बात सै, देखो किसी लिकड़ेगी, ऊपर आले के हाथ में सै। राम भरोसे नहीं, तन्नै अपणे हाथ बात लेणी पड़ेगी। अर इब गुलामी घाल लेगी ना उसके, तो ए काबू रहेगी, ना तो मेरे आला हाल होण में घणे ही दिन ना लागे तन्नै। ए जीजी, मैं तो हाथ काबू के राखूंगी। अर वही बात है, माणसां नै माणस देख के ना सुधरे हैं। तेरी हालत देख ली मन्नै, मैं तो मुट्ठी में राखूंगी। तू न्यू कर, ये बड़ा बूढ़ी लागे बैठी उड़ै, देख कित बैठी है, गाम गुआंढ आले जा अर देखे हैं। चल खड़ी हो ले, घर नै हो ले, चल। देख, पाणी पाता आया हुआ है, नलकी आड़े पड़ी सै। हाथ पाए ला के तो राजी कोन्या। माँ, कड़ै जा रहे थे? लो, चाय बनाई थी, चाय पी लो। चाह है या? हैं? चाह है के या? ताता पाणी ले रख्या है। अरे दूध कितना ल्या ल्या के धरूं हूँ मैं घर में, हैं? फिर भी ये मूत बरगी चा बना के दे दी तन्ने। माँ, चा तो ठीक थी, कोई कमी ना थी, हमने भी पी है। मान ली थमने पी है, तन्ने तो दूध में पत्ती गेर के पी होगी ना, अर मेरे ती यो पाणी में धोण बना के दे दिया तन्ने, या सीळी होई पड़ी सै। माँ, बनाई तो बखत की ए थी, मखा पाड़ा आस पड़ोस में जा रहे होगे, इतना गर्म में रह जाएगी, मन्ने के बेरा था इतनी देर में आवते। अरे तो लड़ाई की कोई बात ए ना थी, एक बार कह दो, मैं दोबारा बना के ले आऊंगी। अच्छा, घणी जबान चाले तेरी, सब क्यां का हिसाब दूंगी मैं। कित जा रही थी, कड़े बैठूं हूँ, कित मैं जाके ने के बात करण लाग रही हूँ, हैं? सारा हिसाब दूं तन्ने, लिख के डायरी में जब छोड़ के जाया करूंगी अक मैं उड़ै जाऊं अर इतनी हाण में आऊंगी। के बात होगी माँ, आज तै पहले तो इस तरह आपने कदे बात ना करी, आज के इसी बिजली पड़ गई? आज तै पहले तेरी जबान भी नू ना चाली, तन्ने भी आज तै पहले नू सीळी चा कोन्या प्याई, कोढ़ ढाणे की बणी धरी है। इतनी हाण में तो चा जहर हो जाया करे सीळी हो के नै, अर तू मन्ने जहर प्या के मारणा चाहवै है। माँ, तू किसी बात करण लाग रही है? या बात तो मैं सपने में भी ना सोच सकती। अर के चा की बात सै, इतना बड़ा बतंगड़ बना दिया, मैं ही बना के ले आऊंगी चा। डट जा देवी माई, डट जा। जिसी एक बार प्या दी ना, उसी तन्ने हजार बार प्या दी। धेले भर का भी ज्ञान ना आता, ना तेरे टीकड़ां में, ना तेरी चा में, बस डंग ताणे पेट भरण का काम हो रहा है। अर आगे तै तो बेशक टाल कर दिए, ना रूह सरकी चीज बना दिए, बनावे तो बताऊं ना, उठती बैठती घणे मारूंगी। माँ, ये तो मेरे घेटे में गूठा दे दे, पर आज के हो रहा है? हर दिन तो मैं ही बना के प्याया करती और आप पी भी जाया करते, हर दिन ना तो आपने मेरी तारीफ ही करी है। आज बेरा लाग गया ना मन्ने, खुद तो मलाई की चा पीवे है अर मेरे ती धोण प्यावे है। बेरा है तेरी सै, तेरी असलियत सारी मेरे स्यामी आ जाएगी, ठीक है? चली जा मेरी आंखां के आगे तै। माँ, मैं दोबारा ले आऊँ चा बना के। बस हाथ जोड़ू हूँ, किसी चा प्याओगी, बेरा कोन्या तेरा। बना के ल्याओ तो ढंग की बना ल्याइए ना, टाल कर दिए, क्यों दूध का भी नाश चाहवे तू बार बात गेला। हरामजादी, पाइप, ये की तो कहणी ए भूलगी। अड़े पड़ी रहण दे, आप ठा आवैगी सुसरी। तमन्ना, पाणी लेके आइए। के हो गया? तेरे आंख्यां में आंसू क्यों आ रहे हैं? कुछ ना होया। तो बता तो फिर, बिना बात रोण लाग रही है। तो के करूं, तेरी माँ ने आज मेरे ते इसी इसी सुणाई है, मेरी किमे गलती भी ना थी। इब यार मन्ने के बेरा के बात होई है, तू किमे बताओगी जब तो बेरा लागेगा। किमे बात ना थी, सुबह चा देऊं थी माँ तै, अर वा गिलासी फेंक के मारी, न्यू कह चा बना रखी है। कोई ना यार, माँ दो तीन बार सुणा दी तो के बात होगी, सुण लिया कर। कोई बात ना, मैं सुण ल्यूंगी, सहन कर ल्यूंगी, पर मेरी गलती तो बता, के गलती है? ऊपर तै न्यू और कह, तू मन्ने जहर देणा चाहवे है। कोई ना, मैं कर लूंगा माँ तै बात, पर तू रोया ना कर यार। क्यों, न्यू तो देख ले तेरा शरीर का हालत के हो रही है, खामखा और बीमार हो जाएगी। बेरा कोनी, न्यू और कह, मेरे तै किमे बना के ना दिया कर, मन्ने तेरे पर भरोसा ना रह रहा। थारे सासू बहुआं की दोनों की बात सै, इब मैं बीच में बोलूंगा तो मैं भी अच्छा ना लागूं। मन्ने ना बेरा स्याणा, माँ ने समझा दियो, जब माँ न्यू ए लागी रही ना मेरे गेला, इस घर में मैं तो रहूं कोन्या, अपने घरां चली जाऊंगी। कोई बात ना, मैं कर लूंगा माँ तै बात, जा रोटी बना ल्या। ठीक है। लाइट के क्या आग लाग गई, इब्बे जाणी जरूरी थी। इस नेटवर्क के भी क्या आग लाग जाए फिर हमें। ए भाई, थक गई रे आज तो कती। जा आई माँ बैंक में? जा आई बेटा। अच्छा, तो न्यू कहूं था, 5000 रुपये जरूरत सै, दे दो। 5000 तो मैं दे दूंगी। तू एक काम कर, मेरे पे 15 रुपये और ले जा। 15 रुपये और? उनका क्या करूंगा माँ? मेरे ती सल्फास की गोली ला के दे दे। तेरी बहू ने जिसी छका दी ना बेटा, जीण तै कती मन भर गया मेरा तो। ईब उसने क्या कर दिया माँ? के कर दिया? घर देखती ना, अड़ोस पड़ोस देखती ना, बाहर भीतर देखती ना, जित देखो उड़े रुक्के मार मार के बेइज्जती करे है मेरी। इस गांव में है ना लुगाइयां बीच में किते बैठण जोगी नहीं छोड़ी मैं तेरी बहू ने। ए, तू उसते प्यार तै समझा दे, मान जाओगी। असल में भाई, वा तो बोलेगी, मेरा तो छोरा ए काबू का कोन्या। तन्ने वो बहू की इतनी मेर आवे है, मेरी ए गलती काढण लाग रहा। अरे मन्ने ही जाम्या होगा, 9 महीने मेरी ए कोख में पल्या बड्डा होगा। ए तो माँ, मन्ने भी दिखा घर बसाणा है, उस बरगे हो जावांगे, उसमें अर अपणे में के फर्क रहोगा, फिर न्यू बता दे ना। अरे बेटा, मैं चाहूँ हूँ तेरा घर उजड़े, मतलब अपनी बहू का गुलामी नहीं घालेगा, मेरे में गलती काढेगा, मन्ने इसा के खोट कर दिया रे? ए माँ, तेरे में गलती ना काढदा मैं, जे मैं उसने किमे कह दूंगा ना, मेरे सिर पर तांडव करेगी वा फिर। ना बेटा, तू तो अपनी माँ की छाती पर पां धर, दळ दे कती अपनी माँ ने। इसा ए तो एक नपूता वो और इसा एक नपूता मेरा यो पैदा हो गया। दोनों बाप बेटा ने ना कदे अपनी माँ की नी, उसने अपनी लुगाई की नी, कोई कदर नी करी ना तमने बेटा। तो माँ तू रोवै ना, हो जा चुप। ना तो कदे उसने जवानी में मेरे तै कोए सुख का सांस लेण दी, आड़ै गेर दी, अक पाळ ले बाळकां नै, संभाळ ले मेरे माँ बाबुआं नै। अर इब तू मेरे जी नै साका करे राखै, तू इसा जोरू का गुलाम, अक माँ तो जणू थारे घर की नौकराणी सै। माँ, तू रो ना, उसकी खबर बढ़िया लूंगा आज मैं। रहण दे बेटा, रहण दे, जाणू सूं। इस तै आच्छा तो बुढ़ापे में ले जा मन्नै गेल्या। तो माँ किसे नै कित्ते ना जाणा। न्यू बता दे ना, के चाहवै तू? घर में सुख शांति रहण दे, कोनी रहण देगी? क्यां तै? मन्नै क्यां तै सुख शांति भंग कर राखी थारी? माँ तै के कही तन्नै? मैं क्या कहूँ थी? तेरी माँ का मैं कहण ना, मैं कहूँगी ना किमे। माँ तो किमे गलती करै कोनी, सारा खोट तेरा है। न्यू कह थी गाल देखण नै, माणस देखण नै, कित्ते किमे कह दे है। मेरी बात सुणो, खोट करण थारे कुणबे की छोरी ना बजाई मन्नै। सींग ना उग रे मेरे, खामखा किसे का मारूंगी। तेरी माँ है ना, हर छोटी छोटी बात पर टिकली पाड़ै है। कितनी सहूंगी मैं? अरे बहू हो तो कुछ भी करोगे? जिब बेरा है ना तू बहू है, तो बहू के हद में रहा कर। जे या ए बात है ना, तो मेरे तै पहले इस घर की बहू तेरी माँ सै। ये हद पहले अपनी माँ नै सिखा। माँ के बारे में कुछ नहीं बोल देगी, माँ आपकी जगह सही है, सारा खोट तेरा है। नाश करेगी या लुगाई, नाश तेरा ही है या। अरे नाश तो तू करण लाग रही सै, माँ पर तो इल्जाम लगाण लाग रही बिना काम के। के इल्जाम कर दिए मन्नै? अरे आप्पे तो वा लड़ै, आप्पे वा लोगां नै भड़कांदी हांडै, सुहांदी कोन्या उसनै मैं। तो तू चुप खा जा कर फिर। तू खा जा गुलाम। देख, इब्बे मेरे से बोलण लाग रही है, माँ नै कर्ज बख्शेगी। खा लेगी टूक, जब मैं भी टूक दे दूं नी, देख तू। हाँ, हाँ, बस ये काम करणे हो तन्नै, आंसू बहाणा, रोटी ना पाऊं, फलाणा काम ना करूं। ए बेशरम आदमी। अरे बेशरम मैं कोनी, बेशरम लुगाई तू सै। ब्याह करण तै माणस ना बण्या करै, जिम्मेदारी समझ्या करै। तेरे में कोन्या एक भी गुण, अपनी माँ का चमचा है तू, नू का नू। सालू, मैं हाथ मत ना ला दी ना, ढीम मारूंगी इबकै। मैं नू कहूँ, चुप हो जा, फायदा में रहोगी। लगा तू हाथ, लगा इबकै। लगा हाथ। तो अटके मैं घेटी भेज दूंगा तुझे। अरे ये। मैं नू कहूँ, खोपड़ा खोल दूंगा इब्बे। एक काम करिए, ये तो जाऊँ बाहर मैं, शाम में घर आऊंगा ना, आड़ै नहीं दिखनी चाहिए। तेरा धोळिया ठा लांडा लगाड़ तै। आड़ै रहूंगी, काढ के दिखाऊं माँ बेटा। हाँ तो बस, तो बस, तेरी जिंदगी का आखिरी दिन होगा, फिर आड़ै रहोगी तो। ना अपणे आली पहुंच ना ले आवे, ना बुला के पीसीआर ऐसा पासा छितवाऊंगी माँ बेटे का, समझ में ना कोई दिक्कत ना है, पहले का जमाना ना है, अदालत भी सारे सबूत मांगै है आज के दिन। सबूत मांगेगा, हाँ, तो खोट तेरे में, म्हारे में ना है। चूड़ी पहर ले, मेरी तरफ को ना। हाँ, हाँ, बस बोलणा है, काम का हाथ लगाओ नहीं कोई अभी। तू करे तेरी माँ। काम तो मेरी माँ करण लाग रही है, तू छाती फूकण लाग रही है म्हारे बिना काम है। बता दी है, दिखणी चाहिए आज घर में सामने। ठीक है माँ। आए, मन्नै कितनी देर हो ली रुक्के मारते, कड़ै जा रही थी? ऊपर लत्ते तार के लेके आई थी। यो के हाथ में? अच्छा, ये फोन नै लेकर तू छात पर चढ़ै है, कितने खसम बणा रही, किस तै बात करया करै तू, हैं? हाँ, न्यू तो देख लो, के कहण लाग रहे हो, के ना। मेरी माँ तै बात करूँ थी मैं। अच्छा, के लाय लुतरी लगाण लाग रही थी अपनी माँ आगे, हैं? आड़े के सारे भेद तू अपनी माँ आगे चौपै सै। या बात है ना, जब तो तेरा मेरा रोळा हो जा है, इन लखणां की सै तू, समझ में आई? माँ बेटी सुख दुख की सौ बतलावां हां, यो एक काम थोड़ी ना है, एक एक बात मेरी माँ के आगे बताऊंगी मैं। अरे बटेऊणी, अरे दुख के सै तन्नै, जो अपनी माँ तै घंटे घंटे बात करे जा तू, हैं? तो सुख भी के है माँ, सुबह शाम अब तो ताने पे ताने दिए जाओ हो। अच्छा, ये बात करे तू, चाल गी ना जबान। यो के है, हैं? ये लतड़े धोवै तू, ये धोवै के? ये फोनां पर लागी रह है, नू नहीं दिखता ये बुरशट में कितना बड़ा दाग लाग रहा है, के धोवै तू? आपनै तो हर काम में कमी काढणी आवे है। ये डोली पर लत्ते सूखे थे, उड़े का दाग लाग रहा है। अरे वे तार बांध रखी, और फिर भी तू डोली पर लत्ते नहीं सुखावै है, शर्म ना आती तन्नै? माँ, बहुत हो ली बे, कितनी सुणूं मैं? सुबह शाम का यो ही काम हो गया के? सुबह शाम का जबान चल रहा है। तेरी माँ नै ये लखण दे रखे हैं, ये सिखावै फोनां पे, अपनी सासू आगे उल्टी बोलिए। अरे लतड़े इतने गेरे हैं ठा कै नै, इन्हें तेरी माँ का लोग आके धोवैगा। मन्नै ना बेरा माँ, मैं ना धोई भी किसे नै, ना इतनी सुणूं मैं, बतेरी सुण ली मन्नै। सुण ली तो फिर के करेगी? या जुबान मेरे में पहले तो ना थी माँ, आपकी वजह तै मेरे मुंह में जबान आई है, ठीक? इन्हें ठा ले जा। मैं ना लेके जाऊं मैं, और अपने घर आ जाऊंगी बे। जा तै। चल, इब बोरा बिस्तरा बांध लिए अपणा, आड़ै तै डिग जाइए, बताऊं उतना मैं। हरामजादी, तू आके ठाओगी। ये तोड़ कर पटक दी बालक। ताऊ, राम राम। राम राम बेटा, जिंदी रहो, भगवान बनाए रखे तुम्हें। मैं नू कहूँ थी ताऊ, मेरे धोरै फोन कोन्या, मेरे भाई धोरै घंटी मारियो। घंटी मार, के बात होगी? किमे काम सै के? काम तो के होता ताऊ, फोन करके नू कह दियो, ले जांगे मन्नै आड़ै तै। अच्छा, कोई उठै बाणा बूणा है के? जिद बुलाओ उसनै, टाइम पे पहुंच जाएंगे लेके। किसा बाणा ताऊ, बाणे तो मंड रहे इस घर में, नू कह दो सदा खातर लेण आ जाएंगे मन्नै। सजा खातर इसी के बात होगी बेटा, जो और बड़ी बात करण लाग रही है? मैं ना करती ताऊ ये बात। थारा बेटा मार कूट के गया और या बात कह गया है, सांझ नै आऊं, इतने पाइए ना घरां। मार कूट के गया है? इसने मेरे सुसरे ने अति ठा राखी सै, नू ना अपना ढूंढ बसा ल्यूं। एक बात बताओ ना ताऊ, मेरी सासू खुद तो उल्टी बोलेगी, खुद लड़ाई करेगी, अर एक आधा जवाब दिया भी जा, कै दिन सहूं मैं, कै साल हो गए इस घर में बड़ी ने, अर फिर बेटे ने भर दे अपने ने। बेटा तो मेरी सुण के राजी कोन्या, वो तो नू ही ना पूछता कि बात के हुई थी। अर तो नालायक सै वो, दोनों बळ की बात सुणे, एक बळ की सुण के फैसले थोड़ा ए होया करे। कदे पड़ोसणां ने बिठा ले, उनका घर रोण लाग जाएगी, कदे रिश्तेदारी में फोन कर देगी, कदे बेटे ने सिखा देगी। रहणा दूभर हो रहा मेरा तो। हाँ, तो असल में तो बेटा सदा तो या उलेल रही सै ना। क्यों, तेरे सुसरे ने तो टाइम कोन्या घर नै आण का, उसने तो पैसा पैसा दिखे सै, सदा ए बाहर नै। मन्ने कह ली, तो रिटायर आ जाए, तो बुढ़ापा में तेरे पां टिक लिए। बस ताऊ, थारे शर्मा में, अपने बाप की शर्मा में गोली तो खाई ना, पर कसर ना छोड़ राखी लुगाई ने। ना बेटा, इसा काम मन्या करिए, सोचिए मन्या इसी तो। देख, दो घरां की बेइज्जती हो है, पूरे तेरे सासरिया की होगी और तेरे माँ बाप की बेइज्जती होगी इसमें। ये तो कायर लोग करया करे। तो मैं के करूँ ताऊ, तमे बताओ ने। सांझ नै आंदे फेर कुटवाओगी मन्ने, नू तो ना रहा जाता इस घर में। उसने आण दे आज सांझ नै घर नै, मैं करूँगा उसका इलाज। मैं तेरे सुसरे ने कह कह के छिक लिया, वो तो बेशरम हो लिया, उसने घर कोनी दिखता। फिर बेटा अपना घर बसा ल्यो, ठीक है? उजाड़े मन्ने, वो तो हो रहे हैं दोनों बेवकूफ। देख लियो ताऊ, समझा तो थारे पे। ना, मैं आण दे उन्हें, सांझ नै करूँगा बात, और बात बात के दबड़काऊंगा उसने, ठीक है? और किमे इसी उसी बात मन्ने सोचिए बेटा, अपना माँ बाप कान्या भी देख। ठीक है तो। हाँ, तड़कै चार लोग उनते भी सुणावेंगे, अक इसी औलाद भेजी थी उठै। देख के बहू का जीणा हराम कर राख्या मेरे सुसरिया ने। अर इसी या बोड़िया होगी, जब बड्डी हो आ तो इसने मैं बताऊँ, आई बोड़िया तो कहंदा भी तो भूंडा लागूं। अर कहवै किस तै नरसिंह, या के मानने सै, सदा एकली ने खाया सै, उलेल रहे होड़ी सै, क्यों मानेगी या किसे की? अरे कोई तो नू सोच्या करे, ला अपने बालकां का घर बसा ल्यूं। फिर इसने कोने, क्यों ऊपर दाब हो ना आदमी के, तो आप बसा ले। माँ, के हो गया माँ? रोण क्यों लाग रही है? बात तो बता दे, के बात होगी? के बताऊं तन्ने, अरे के के ना बताऊं। मैं तन्ने बताऊंगी ना, तू विश्वास भी ना करे। क्यों विश्वास ना करूँ मैं थारी बात पे? किमे बात हुई है, बता ना, रोण क्यों लाग रही है? भाई, आजकल के छोरे ना, बस ब्याह होए पाछे बहुआं के हो जाए, माँ के कोना रहते। अरे मन्ने तो नू डर लागे है, मैं तन्ने किमे कहूंगी तो तू मेरी बात का यकीन भी ना करे। कदे इसा वो होया कि मन्ने थारी बात का यकीन ना करया हो? थारी बात मानूं हर एक। अरे, मैं तो दो टूकां ते भी गई इस घर में। अरे, टूक मांगे तक रोटी बना दे, साफ नाटगी ना, बोले मेरे बस की कोना। हाथ पकड़ के पीछे ने लगा दिया नू। भाई, वाऊ दिखे सै, अक नू सै कती, उमे हड्डी हड्डी सै। हांगा घणा ले रही है भाई। उसने हाथ पकड़या जब क्यों ना मारे माँ तन्ने उसके? के कहे? मारूं है? अरे बिरानी जाई, मैं तो नू सोच के ना, अरे कोई बात ना, कोई बात ना, पर इब तो हद पार कर दी उसने। और तो और नू देख, अरे तेरे कपड़े थे, मन्ने तो नू कही थी, अगर देख इनमें दाग लाग रहा है, दाऊ सुखा देती, नू बोले डोली पे गेर दे, मगर तार भी तो बांध रखे हैं कितने, तारां पे सुखा दे। भाई नू बोले, मैं तो ये धोऊंगी, तेरे लत्ते भी बगा कर और चली गई। यार, नू ना सुधरा माँ, मन्ने इसका इलाज बांधना पड़ेगा। बहुत हो लिया मैं सहन करते करते। भाई, क्यों रोला करे, रहण दे तू। ना तो नू कह देगा, कोई बात, अगली भी नू कह देगी। अगर ना मन्ने तो कुछ भी ना करूँगा, मेरे ऊपर इल्जाम लगाओगे या मेरे ऊपर हाथ ठाया। भाई, मेरे बस की कोना, ये रोले राले मन्ना कर, अपना घर बसा लो। मैं तो जिसी रूखी सूखी देगी ना, उसी खा लूंगी। नू की ढाल रूखी सूखी खाओगे माँ? अरे इबे तो थारा बुढ़ापा ए ना आया है, बुढ़ापा होगा जब के करेगी वा? इलाज तो उसका करना पड़ेगा। मैं देखूं उसने की ढाल हाथ मरोड़या था। बेटा रहण दे, मन्ना मारे तू। घणी उछले थी ना मेरे आगे, ये बेरा लाग जा। तेरे पर नहीं काटे ना यो, तो मेरा नाम भी पुष्पा नहीं। अरे ओ लाडी साहब, डट इसने, डट। हाँ तो। बंद कर इसने। कोई काम था? हाँ। बोलो। तुम के चाहो हो, ढूंढ नै बसाओगे के उजाड़ोगे? हम क्यां तै उजाड़ांगे? हैं? क्यों उस बहू का जीना हराम कर रख्या थमने? ओहो, तो उस बहू ने थारे कान भरे हैं? कान भरे सैं। अपनी गलती मन्नै लको। तो गलती म्हारी कोनी, गलती सालू की है। ना तो किसी की सुणे वा, ना मानै कहवड़ा किसे का, और ऊपर तै ना ओला पला कर दी। झूठ बोलण लाग रहा, झूठ बोलण लाग रहा। तो झूठ क्यों बोलता ताऊ? म्हारे घर का था, मन्नै के बेरा नहीं बताओ ना। मैं कोई अन्ना देसी सूं अक परदेसी हूँ, मेरे घरां का ना बेरा किस घर में के चल रहा सै। शर्म कर लो थोड़ी आंदी हो तो। अरे थारे भाण बेटी कोन्या, थम दूसरी नू दुखी करोगे के? जब तेरी भाण गेल्यां नू होंदा हो तो तू ओट लेगा उसने? ताऊ, सारे कर्मकांड न सालू करण लाग रही है, अर बात म्हारे पे गेर दी। विश्वास तो कर मेरा। विश्वास वो आदमी करे जो किमे जाणता ना हो, समझ गया? अरे थम तो दोनों माँ बेटा अपना फायदा ठाण लाग रहे हो कि थारे पे धोरै बाप कोन्या, वो पड़्या ड्यूटी पे। जब वो घर ना होते थमने आप लांबे कर ले, थम आग भी ठा के ना देखो। जब मेरा बाबू आड़ै होवै ना, सब तै पहले गोली सालू कै मारां। हाँ। इसे काम करे ताऊ, मान ले मेरी बात। इब भी बोलण लाग रहा, इब भी नुए कहण लाग रहा सै, कसूर उसमें सै। अपनी माँ का अर तेरा कसूर कोनी देखते। अर जै अगले ने एक दरखास्त दे दी ना, उरे कूदे कूदे हांडोगे मिंडक की ढाल दोनों माँ बेटा। ताऊ, तम ना बिना काम सुणाण लाग रहे हो मेरे ताई। सुणा राखी सै, जै इब पाछै बहू कान्या आंगली भी कर दी, आंगली ने छोड़, आंख भी काढ दी सै ना, तो मेरे तै बुरा मन्नै जाण जाइए। भूल जाएगा तू भतीजा सै के सै, समझ गया? ठीक सै ताऊ, मैं तो किमे ना कहूंगा, फिर एक दिन थारे अपने आप आगे आ जाएगी, जिब आ किमे उल्टे सीधे काम करेगी। हाँ, मैं आप देख लूंगा जिद। देख लोगे, घर तो मेरा उजड़न लाग रहा है ना, बदनामी मेरे घर की वा करण लाग रही है। उजाड़ोगे तो उजड़ेगा, साले फोड़ दूंगा जाड़ां ने। हाँ, तो आज थारे आगे कही है, तड़के किसे और आगे भी कहंदी पाओगी फिर वा। अपनी को देखन है, कर्म इसे करो, कहवाएगी। हाँ, तो ताऊ कोनी कहूँ पाछै किमे, उस ताई कह दी, हाथ जोड़ के पाँव पकड़ूं तेरे। अच्छा, मर ले आगे नहीं। अरे तेरे में थोड़ी बहुत शर्म है कि ना? तू माँ पै हाथ ठाण लाग रही, तेरे तै बड्डी है, हाथ मरोड़्या तन्नै माँ का। अच्छा, मन्ने उसके ना मारे, उसने मेरे मारे हैं। अरे मेरे तो माँ ने सारी बात बता दी, किसने किसके मारे, किसने किसके ना। बात ना भरण लाग रही है, ठीक है? हाँ, भली कोन्या वा। माँ झूठ बोलेगी के बुढ़ापा में? शर्म आओगी ना तन्ने थोड़ी बहुत? क्यों झूठ बोलण ने उसका क्या हो रहा है? अच्छी अच्छी झूठ बोलते हो, तेरा बेरा भी ना पाटता। हाँ, अच्छी अच्छी दिखण लाग रहे हैं, कौन झूठ बोले है, कौन ना। तेरे लक्षण है इसे, तू करती होगी माँ के साथ गलत व्यवहार। हाँ, मैं ही करूँ हूँ ना, मन्ने तो उसके घेट्टे में गूठा दे दिया। मैं तो तन्ने जी तै मार दूंगा, मेरे आगे ऊंची आवाज में बोलने की जरूरत ना तन्ने। अपनी माँ के ऊपर मेरे हाथ ठाण की कोई जरूरत ना, ठीक ना? थाना तहसील करवा दूंगी। हम के डरां थाने तहसील तै? डर जाओगे जब थाने आले आड़ै आओगे अर एक एक ने लेके जाएंगे नाड़ तै, और थारी तो औकात के है, थारे तो पितर भी कोडे कोडे चलेंगे। वाह भाई, बहुत बढ़िया, गलती भी आप करे और थाने तहसील की धमकी भी म्हारे तै देवे है। हाँ तो के करूं, मेरे धोरै कोई रास्ता तो है कोन्या, 24 घंटे तो माँ मन्ने सुनाना पड़ रहा है। मैं नू कहूँ हूँ, इतनी ऊंची आवाज में आज तो बोल गई है, आगे तै ना बोल जिए। और कान खोल के बात सुन ले मेरी, तेरे धोरै आज यो लास्ट मौका है, फिर करूँगा तेरे घरक्यां ने इकट्ठे, फिर देखूंगा थाने तहसील में किसके पितर आओगे किसके ना। समझ जिए बस इतना में। इब इन्ने कौन समझावे, मेरी कोई तो गलती कोन्या। इसके माँ ने तो दो चार बात कह दी और इसने मान भी ली। अरे जिसके मैं ब्याही तै आ रही हूँ, उन्ने मेरे पे भरोसा नहीं रह रहा इब। रविंद्र है? राम राम ताऊ। राम राम तो ठीक सै, तेरी माँ कित सै, बुला उसने। इब के हो गया ताऊ? बुलावेगा जिद्दे तो। माँ! तेरी भी आंखां के पर्दे खुल जाएंगे आज। ताऊ राम राम। हाँ, राम राम तो ठीक सै भाई, के चाहो हो? ये घर ने बसण दोगे, कोना बसण दो? ताऊ, हमने के कर दिया, आप न्यू आंते बरसण लाग गए म्हारे ऊपर। ठीक बरसूं हूँ मैं, तन्ने अपणा छोरा का तो उजाड़े राख्या है, गैल म्हारा भी घर उजाड़न लाग रही सै। शर्म कोनी आंदी जमा भी? अरे तेरी जिठानी सै वा, के लखण देण लाग रही तू उसतै? ताऊ, आप बड्डे हो, इसका मतलब न्यू थोड़ी है अक आप बहू क्यां का इल्जाम लाण आ जाओगे म्हारे घर ने। म्हारे के कोए आगे पाछे कोन्या। अर मेरी जेठानी है, मैं तो अपनी भाण मानू सूं, किमे मन्ने दुख सुख बतला लिया तो उसका भी दर्द हो गया। जाणू हूँ किसा सुख दुख की बतलाओ सो थम। तन्ने जो तेरे घर ने कर राख्या, वो कुचरणी म्हारे घर ने पाड़ राखी सै। अक इन बहुआं ने टिकण मन्ने दियो। मन्ने सारी कानां सुण ली है, जिद आया सूं मैं, ऊं कोन्या आया। मतलब ताऊ, के कहना चाहो तम? मतलब के, तेरा भी ढूंढ या ए उजाड़ रही सै, या ए बहू ने कोनी टिकण देंदी, उसका कसूर ना सै। माँ, मतलब के कहण लाग रहा है? मन्ने के बेरा बेटा, तेरा ताऊ के कहण लाग रहा है, तेरे ताऊ की सुण के तू मेरे सिर पर चढ़ण आ गया के? रहण दे, रहण दे, इतनी भोली मन्ना बणे। जाणू सूं सारी, समझ गई? सारे काम खेल कर लाग रही बकवास करने। एक मिनट माँ, मेरे सिर पर हाथ धर कि मेरा ताऊ झूठ बोलण लाग रहा है। तेरे ते कहूँ मैं, देख मेरे कानी। और मेरी सुणो रे, तेरे सुसरे ते मेरी बात होई थी, पर तै न्यू बोल्या कि मेरी छोरी ने सुथरी ढाल तो राखे, तो ठीक सै, ना थाने तहसील करवांदे हाणी बाहर नहीं लाऊंगा। ना ना ताऊ, थाना तहसील होने की जरूरत ही ना है। ये पूरी कहानी मेरे समझ में आ गई है और बेरा पट गया कि असली मुजरिम कौन सै। ताऊ, मन्ने इसमें गलत के कर दिया? ये बहुआं ने किमे कहवां भी कोना कि हम जमा ए जुबान बंद कर लेवां। हाँ, तो जबान बंद करण की कोना कहंदा, इतनी भी नकेल नहीं घालनी चाहिए, एक बालक झोला ठा के जाण ने तैयार हो जाए। ना ना, ये तो झोला तो उठेगा ताऊ इस घर में तै, मेरा और सालू का। माँ, मैं ना रहूँ तेरे धोरै, बेशक जी मेरे बाबू ने बता दिए कि उसका छोरे ने यो काम करया है। क्यों? अरे माँ खुद छोरा घर उजाड़न लाग रही है, तो कलयुग तो कति चरम पा रहा है, इसका मतलब फिर? बेटा, अर ताऊ, मेरे तै गलती होगी। मन्ने नहीं बेरा था कि मेरी बात इतनी गलत चली जाएगी अर यो कुछ हो जाएगा। मैं क्यों चाहूंगी अपने बेटे का घर उजाड़ना? माँ, अच्छी कितनी सफाई दे ले, मैं भी 1 मिनट भी ना डटूं आड़ै। अरे तो बावली, तू तो म्हारे बालकां बराबर सै, जी समझाणा आ गया, जो और कोई होया तो मारूंगा रैपटे। अरे बेटा, इसी बात नहीं करया कर, आखिर में तेरी माँ सै जी, गलती मानण लाग रही, हो जाया करे गलती, मानूं हूँ। अक बीरबानियां में आपस में हो जा है, ये आजकल देखे सैं ना, अक कदे म्हारी बहू भी म्हारी या खराब माटी ना कर, इस बात की मारी ये करड़ी हो जा है। घर छोड़ के ना जाया करे, गाम में इज्जत सै, के कहेंगे लोग, अक माँ ने एकली ने छोड़ के चले गए। ठीक सै ताऊ, फिर एक बात और सै माँ, जे इब पाछै इस ढाल के देख ली, तो तेरा छोरा घर छोड़ के कोन जावै, किते लटकाया पावैगा, किते रेल तले कट्या पावैगा, पहले बता दूं। ना बेटा, न्यू मन्या के अपने घर तो के है थारे बिना। अपने घर ने राजी खुशी रहो और बांध के राख बेटा बहू घर ने, और बहू ने अपनी सुथरी ढाल राख, आपे बेटी बेटी करेगी तो आपे तेरा आगे आगे काम करे जागी, तन्ने क्यां ने हाथ लाणा है काम के, राजी बोल का आदमी किमे भी करा ल्यो। ठीक सै भाई। रुक जा तो, चाय पानी पी के जाइए। अरे चाय पानी कोना, मन्ने भी घर में काम सै थोड़ा सा, मैं तो इब लिकड़ता आऊं था जी, आ गया उरे नै माल, उलाहणा दे चालूं। चलो ठीक सै तो। हाँ ठीक सै भाई, कर लो काम अपना, और आगे तै इसी गलती मन्या करियो बेटा। ना ताऊ। शर्म आवै माँ कि तू मेरी माँ है। बेटा। मैंने अपने हाथां अपना घर उजाड़ लिया। मेरा ही तो बेटा है वो, मेरे बेटे की तो बहू है वा। ओड़ै खड़ी खड़ी के सुन्न हो रही है तू? अरे जबान पाड़े, जुकर थोड़ी देर पहला रिंगण लाग रही थी, हैं? बोल ना, सांप सूंघ गया के इबे? माँ, जो कुछ थम करण लाग रहे हो ना, ठीक ना करते। के कर दिया जी? तो जी काट दिया तेरा, हैं? अक जी तो मार दी तू, के करे हमने? नू बता तू, हैं? लत्ते या धोवै ना ढंग के, टीकड़े या देवै ना ढंग के, फिर छाती पर ठा के हांडूं तन्ने। माँ, सारे तो काम करूँ आगा आगा होकर। ये भी काम अपना जबान देख। तो मैं तेरे होते जबान चलने लग रही इसकी फालतू। तू काम करे है? तू काम करे है के? अरे, के है यो? और तू के करण लाग रही है? तेरी आंखां आगे बहू के मारण लाग रहा है और तू खड़ी खड़ी देखण लाग रही। खड़ी खड़ी ना देखती, इसकी जबान बहुत चल रहा है आजकल। जुबान इसकी चल रहा है, तेरी चल रहा है? तू मेरे ऊपर हाथ क्यों उठाण लग रही? इसकी जबान बत्ती चल रहा है। इस तै न्यू कह दूं कपड़े ढंग ते धोया कर, वे न्यू बोले ये तो न्यूए धोवेंगे। किस पे सीख के आई है लखन? मैं किसे पे ना सीख के आई। झूठ मन्ना बोले ना, एक और मारूंगा। ये बूढ़ा तै उठ के आया सूं मैं। सारी बात बेरा पाट है अपने। उससे भी उलाहना देखा है उस चीज का। अरे तेरे ते छोटी है वा, तन्ने तो खुद समझना चाहिए, वा समझानी चाहिए। और तू उसे के पैड़े चाल रही। उसने तो अपना ढूंढ बसाना कोन्या, उजाड़ना छोरे का, और तू तेरे का भी उजाड़ेगी, हैं? मैं क्यों उजाड़ूंगी इसका यार? उजाड़न लाग रही, और कुकर उजाड़ेगी इस बाद? मैं क्यों उजाड़ूंगी? मैंने तो सदाई बसाण की सोची है, पर ये कि बे चलत्तर घणे हो रहे थे यार, फिर चल ना हो रहे थे इसके चलत्तर, मेरी गलती है सारी। मैं उसकी बहकाई में आ गई थी सुधा की, और फिर मैंने जो जी में आया, फिर मैंने इसती वही बकी है, गलती होगी मेरे ते। अरे सीख तो पत्थर ने पाड़ दे, आपां तो फिर भी इंसान सां। अर दूसरे के बहकावे म्ह आके तू अपने घर का उजाड़ करण लाग रही। या तो भले घर की बहू सै अर भले घर की ये बेटी सै। देख कुकर खड़ी खड़ी रोण लाग रही तेरे आगे। जै हो ना कोई और सी, तो इब तै तन्नै बावली बणा लिया, तन्नै नू बता दिया, सासू के चीज हो अर बहू के चीज हो। मैं मानूं, मेरे तै गलती होगी, पर आज के बाद ना करूं। इसनै अपनी बहू नहीं, बेटी बना कर राखूंगी। मेरी अकल पर पत्थर पड़ गए थे, जो उसने कही वो मान ली। उसकी बहू भी तो ऊट में टिल्ला ठा रही थी ना, उसने तो मेरे तै नुआ कही थी, मन्नै के बेरा उनकी के राम कहानी है। फिर वा नू बोली, अपनी बहू नै काबू में कर लिए, पहले बताऊं। बस उसके पैड़ां। अरे थम बहुआं नै काबू में करो, इन तै बेटी आला प्यार द्यो नै, ये आपे थारी सेवा करेंगी। फिर क्या नै, थमनै तो इतना वो सासू आला डठोरा नहीं दिखा ल्यो, इतना थारे कलेजे म्ह सिलक पड़े सै। अर आज के पाछै खबरदार सो, जै बहू कान्या हाथ ठाणा दूर की बात सै, आंख भी काढ दी सै तो मेरे तै बुरा मन्या जाण दियो माँ बेटा। सुण गी सै? ठीक है। चल। जा बेटा, कर ले काम। पर तू और बड़ी इतनी उम्र पी रही और फिर ये लखण करे। होगी जाणे अनजाणे में गलती। जा, इब खड़ी के देखे है? चाय बना लूं।